जय जोहार संगवारी हो, आप सबके स्वागत है नया ब्लॉग में, नया ब्लॉग चैनल में। तो थोड़ा लेट से आथे ब्लॉग हा, काबर कि मैं चले गए रहूँ कांकेर, और अभी बाजा अगर भी चलत है, प्रोग्राम भी चलत है, तो ओकर कारण ब्लॉग नहीं आ सकत रहिस। तो आज हमन आप ला दिखाएंगे हमर सगई के फोटो। देखबे कितना मेकअप करे, का करे, एक किसी का तो सगई के फोटो दिखाएंगे आप मन ला। सगई में कौन कौन एकर रिलेटिव, कौन कौन मौसा है, कौन एकर मौसी है, काका, मौसा, मौसी पहली बार है। अरे, सॉरी, काका, फूफा, भाभी, भैया, भाभी, जो भी जैसे हमरो फैमिली को दिखाऊँ। तो पहला पार्ट है, अगर वीडियो लंबा हो जी ना तो फिर दो पार्ट बनेंगे। तो सबसे पहली पार्ट है, अभी बजे हुए लगभग रात के 9:15 के आसपास रात में हम शूट करत हन। और मैं आहूँ कांकेर ले लगभग के बजे, 11:30 का, 11:30 के आसपास। तो अभी चलते हैं कंप्यूटर के डिस्प्ले में। अभी अपन हमारे छोटे से मिनी स्टूडियो में सिस्टम वगैरह चालू हो गए। और ये मैं हरों, और ये जानते छो कौन हरे रे। तो बैठे देना था हमारा। ये तो कुर्सी लगा, कुर्सी लगा। सिस्टम भी चालू हो गए, सब चीज़, लाइटिंग वगैरह चालू हो चुके हैं। मैं आग पहले ये धो दे बर्तन, तो अभी लेके चलता हूँ डिस्प्ले की ओर। फिल्टर लगे ना पूरा कैमरा में। हाँ, फिल्टर लगे है वो कैमरा में। चालू कर दे। ओ यार बोले जी, कैमरा में फिल्टर ही लगे या ये हमर कैमरा में फिल्टर लगे? ओकर बात नहीं कर। हाँ, तो सगई फोटो की चालू कर। सबसे पहले मोला मत दिखा, डिस्प्ले दिखा ना, का करे करिया हाथ। तो अभी सबसे पहले स्टार्टिंग करो फोटो, मतलब फर्स्ट फोटो जब मैं तैयार हूँ, ऐसे दिखाऊँ। जब मैं तैयार हूँ तब वाला फोटो। करिया करिया हाथ इसका। अब ठीक है। लॉक नहीं, लॉक। अरे। सबसे पहले शादी, सगई फोटो में टोपी पहने थे, देखो टोपी में देखा, वो दादी। टकलू रहिस हे। दादी जी एक हफ्ता पहले एक्सपायर हो रहिस हे। सबसे पहले वाला पूजा वाला फोटो दिखा था, फिर धीरे धीरे आगे बढ़ेंगे। सबसे पहले देखो। घर में पूजा करे जो देवता के ओकर। हाँ। देखो ये दिखा था अच्छे से। हाँ। ये वाला एक पापा जी है और मैं हूँ और ये मोर सगई के लुक हरे। लुक ला सामने देखो, मैं देखो। अभी फिलहाल एल्बम आए नहीं है। एल्बम ही ना तो और अच्छा से दिखाबो। अभी फिलहाल ये जो रॉ फाइल रहते ना, जो जितना खींचा थे वो सब चीज है। तो ये पूजा, अभी फिलहाल चला था पूजा। और ये जो मैं रोज पूजा करता हूँ वाला, हाँ, वाला मंदिर के हरे। मंदिर के हरे। थोड़ा पास लेके जाना, अच्छा दिखे फिर, हाँ। अब तो काबर एकदम जल्दी जल्दी करता है। नहीं। अरे वो बटन दब गिस। अटका थे बटन। ले। तो ये अभी चल पूजा पाठ, पापा में है। और ये हरे, ये वाला है, दिखा थे कलसल में छोटा वाला मन जेकर शादी हुई से। और ये हरे माता जी। ये मैं हरों का। ये मम्मी हरे। और ये जानते छो, अखिलेश जांगड़ फेमस आदमी। मतलब आपन का फेमस में ज़्यादा फेंक दे मैं। और ये पापा जी मन। चल नेक्स्ट चलथन, ये वही चला सेम फोटो है। और ये मोर छोटा वाला बहन दिखा दो। फर्स्ट वाले मतलब एकर बाद वाला। ना जी? मोर बाद वाला, जो मोर बाद वाला बहन हरे, और हमर दमाद बाबू है, हमर भांचा है, ठीक है? संचित भांचा। संचित भांचा, जे मोहंदी में गे है। और ये मन हरे, ये मन हरे मोर, सॉरी, आगे पीछे हो जाते हैं यार, ये है आदमी। और ये हरे मोर मम्मी वाला, बड़ी मम्मी, ये वाला बड़ी मम्मी वाला, हाँ, गिधवा वाला। और ये मोर बुआ है, और ये भी बुआ है, और ये सबसे बड़ा वाला बड़ी मम्मी, मतलब माँ तरफ मोर मामा नहीं है, सबसे बड़े वाला, ये दोनों बड़े मम्मी है। मतलब मम्मी के बहन साइड वाला सबसे बड़े वाला बहन है। दोनों, हाँ, बुआ हरे। और ये हाँ, जानते छो कौन हरे तेला। ऐसे कर डिस्प्ले अच्छी। ए, मोटू दिखा था। ए, जैकेट पहने से ओकरे वजह से। नाचा बाटला टाइप से दिखा था। हाँ, सही में। ये देखो। हम मोटू दिखा था। वहाँ देख। ये नॉर्मल लुक है। टोपी एकदम टकले, तो बिल्कुल टकले। ये दिखा, बिल्कुल। एला ना टोपी पहन के नहीं जाना रही, जैसे टकलू जाना रही। दिखा के हंस। अगर ते बिना टोपी पावे तो मैं सगई नहीं करूँ, ऐसे कही है। टोपी में नहीं जाना। और बाल में इतना एकदम छोटे छोटे अजीब टकला टाइप के चंडाल दिखते हैं। चंडाल? चंडाल, ऐसे टाइप दिखते सब। इसी कारण वो टोपी पहन के जाए लगे। सबको टोपी पहन के रहना हमारा। ये हमारा भांचा है। एकलौता भांचा। और शीतला मंदिर के पूजा पाठ चलत हे अभी। शीतला मंदिर में जो पूजा पाठ, हमारे घर का शीतला मंदिर देखे हो, वहीं पूजा पाठ तो वाला हरे। अब पहुंच चुके हैं टनन, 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 घोंघा टोला। रुक। का की? पोंगा टोला के रोगहा टोला नहीं होगा, का वैसे कोई कही तो कोई। ए रे, ए हरे हमर कॉलेज फ्रेंड एकता हरे, अउ ये हमर बड़ी मम्मी के लड़की है, अउ यार बहन है, अउ अंजलि भांची है, भांची ब्लॉग देखथे। अंजलि भांची है, अउ ये हा पूनम है, हमर कॉलेज फ्रेंड, ये दोनों मन कॉलेज फ्रेंड हरे, अउ हमर बहन है। थोड़ा पास दिखाना, पास करना, हाँ ऐसे। ए दई। फोकस करत हे। करिया करिया दिखत हे। ऐसे करना यार, ऐसे, ऐसे। ठीक है, खड़े होबो, ठीक रही। बैठ ना, बैठ, थोड़ा इस डिस्प्ले ऐसे करा तू। अब दिखी मस्त, बैठ, अब बैठ। मम्मी। अब दिखा ठीक? हाँ, ठीक दिखा। अभी, हाँ, अभी सबके फेस पास में जान दो थोड़ा सा। सबके फेस दिखा था अभी। ये दे, वही एक घूंघट ला पहुंच गने वाला फोटो हरे। अब ये दे, का बोलते हैं? पैर धुला आथे, पैर। ये भांची है और ये अच्छा, अंजलि भांची अउ मौसमी पकड़े रहिस ना? हाँ, और ये हीरो हरे दूल्हा। वी हीरो? हाँ, दूल्हा। ये दिखाता है, ये हीरो, हीरो। नो अस हीरो, जीरो अस पूरा। एक दिन की हीरो, एक दिन के, एक दिन की हीरो। गोड़ धोवत हे, जीरो के। अभी सब पैर धोए वाला काम ए, बड़े मम्मी हरे जो गोड़ धोत, ए, मतलब, हाँ, पापा ले बड़े मम्मी हरे। हाँ। अभी सब का समधी मन कथे का? हाँ, उसने। बड़े मासन। बड़े मासन। छोटे मासन। हद दे, हद दे। अउ इधर पीछे वाला दिखत हे, मम्मी मन दिखत नहीं है, उल्टा साइड से लेकर। ये दे, ये हमर सासू माँ है। पाँव पर सासू माँ। ये हमर माता जी, ये मम्मी है। ए, बड़े मासन भेंट लागत हे। मासन भेंट लागत हे। जोहार ले समधिन कहात हे। ये बड़ी मम्मी है, ये बुआ है, यहू बुआ है, ये आदमी। अब टकलू आ गए। टकलू आ गए, हमारे छोटू भाई टकलू है, हमारे दमांद बाबू है, पीछे ठीक है, तो काला देखत हस? का का है नाश्ता में, तेला देखत हस? नाश्ता में, नाश्ता में का का दे बताओ? ये दिखा, ये दिखा ना। एक ठन जलेबी, जलेबी। एक ठन नहीं, दू ठन रहिस हे। दू ठन जलेबी अउ एक ठन केला, अंगूर अउ का रहिस? अउ सेवफल रहिस नहीं का? बता दे यार, मैं तो पूरा बताने दे सुबह। ते फेंकथस ना, तेकरे सेती मोला अच्छा से बताल पड़थे। फेंकत नहीं है, अब तक प्लेट में बहुत सारा रहिस हे, मतलब एक बार खाली आदमी खाना खा ले, मतलब बहुत अच्छा खरीदारी करिस हे। शाबाश। मोला काबर करथस? हाँ, तो अभी फिलहाल पहुंच गए नाश्ता पानी की ओर। ये देखो, नाश्ता पानी चलत हे। अभी अबे बतात हों, ए पार के नहीं जानो कोन हरे, तो जीजा हरे बटेरा वाले, अउ ए भैया हरे पल्लेकसा वाले, हाँ, पल्लेकसा वाले, अउ पार के नहीं जानो। ये हमारे, ये फूफा है। हाँ, वो फूफा हरे, अउ ये भैया है, गोलू भाई राजनांदगांव वाले। हाँ। सेम फोटो है। चल ले बताए मन कोन ए। ये भैया हरे, सामने वाला। भैया है, मोर बड़े भैया, बड़े पापा का लड़का है। मैं जेठ मानूं तो मैं नाम नहीं ले सकूं। अउ ओ हा, मतलब, बड़े पापा हरे। हाँ। अउ यहाँ भाभी के ना पापा हरे, मतलब, अच्छा, पापा ये माटरी वाले? हाँ, माटरी वाले। हाँ, पूरा हम गाँव पूरा पलटन मन गे, पूरा सियान मन हमारा इतना जन आ रहिस हे, 180 झन। हाँ, अब ये दिखा, अब मैं 180 झन ले ना, 180 झन गे रहे, समझे? हाँ, 180 झन गे रहे हो, तुमन गिने नहीं रहे हो अच्छा से, हमन जाने हन 180 झन गे रहे हो। और घर देखे तुमन कितना आ रहे? 70 झन। 70 झन। घर देखे 70 झन, तो हम डबल जाबो, फिर 7 दूनी 14, 150 ऊपर जाबो से ना। एकदम मुंह फंसाथे तोर फोटो में, गोठिया फंसते। दूसरे लेकर ना भाई। तो मैं कहाँ वहाँ थी जब हूँ। अभी चलो नाश्ता पानी फुल। ये मोर बहन हे, अउ ये हा। ला बाबू कहूँ मैं, हाँ, तुमन का कहूँ नहीं जानो। अभी ए बड़े पापा हरे, ए हमर घर के देवता हरे। घर के देवता, हम पूजा पाठ शुरू फिलहाल। मेरे पूजा पापा जी हे, पूजा पाठ चलत हे। ओदे में बड़े जन में लड्डू ला रहिस हे ना, 101 ठन का? एदे में, हाँ, हमर नहीं, 21 ठन। हमर पीछे कर, फ्रेम पीछे कर ना, फ्रेम लो पीछे कर। हमर में लड्डू मतलब शादी में 121 अउ सगाई में 21। 21? 101 यार, शादी में। इतना बड़ा लड्डू रहथे, इतना बड़ा लड्डू। और आंगन में कहूँ अगर ये हो ना खाना, तो खाना खा लेते, इतना बड़ा लड्डू रहथे। और जे जे मन इंस्टाग्राम में फॉलो नहीं करे, इंस्टाग्राम करो, भारती का आईडी है। भारती देवांगन बीडी। बीडी काकी बजे बीड़ी पिए ना, तो बड़े बीडी। और मोर अखिलेश देवांगन सीजी। और बहुत जन सीजी नहीं, केडी। सॉरी, अखिलेश देवांगन सीजी। और बहुत जन मैसेज करे से, एक जन बहन से बात कर रहे हैं, का नाम जिससे, हाँ, रायपुर के, और पीछे जाओ। पीछे जाना जी, मुड़ी बस आते। तो पीछे आना करना। दिन मोर ना चार डाल थस। अभी इंस्टाग्राम में जब बहन से बात कर रहे हैं, बोला था इसकी बहुत, मतलब, भैया आपके ब्लॉग में हम रखा है, मैं देखता हूँ। तो अगर जैसे कोई मेरा चैट वगैरह बात करना था ना, तो इंस्टाग्राम में मैसेज कर ले करो या फिर नीचे कमेंट बॉक्स में कमेंट कर दे करो। तो हमारा का नाम भी प्रजापति। अंकिता, अंकिता प्रजापति। हाँ। अंकिता प्रजापति, तो बहुत धन्यवाद जी, मन इंस्टाग्राम में फॉलो करे हो। महूँ ल करे कर, चला नहीं। हाँ, ये रिप्लाई नहीं करे, कोई मत करे। रिप्लाई नहीं, ये नहीं करे ना, फॉलो बैक नहीं दे, मोला मैं देथों, देथों। देखो मोर फॉलोइंग में कितना है और फॉलोअर में कितना है। त मैं जे जानथों ओला देथों ना, नहीं जानत त हाँ, ते फेमस आदमी भाई, ते जानबे नहीं। तो बहुत धन्यवाद जी, जो ब्लॉग देखते तेला, गीता बहन बहुत धन्यवाद। और मन कराबे तो कुकरी खाबो तोला। चलो आगे देखते हैं ब्लॉग देखा चलो। अभी चलत हे दे पूजा पाठ, महाराज जी आगे हे, ये है गुरु महाराज है। हाँ, का नाम है? कपिल। महाराज कपिल महाराज, कपिल। अभी महाराज के नाम अभी पूजा पाठ चलत हे दे। मोर दादा है। ऊपर के हा बीच के बड़े पापा हरे। ये हा हमर ससुर जी, ये पापा हरे, और ये एकर बड़े पापा हरे। और हमर पापा हरे। हाँ। यहाँ के पापा। अभी पूजा पाठ वाला काम चलत हे, देखो। और चाचा हरे। ए है एकर दीदी है। हाँ, मतलब बड़े माँ के बड़े वाला बेटी जो हथौद में के। स्पेशल वाला बैग लेके रहे हमारा, स्पेशल महंगा वाला बैग लेके रहे देला। अरे हाँ, ये साइड के हाँ भाभी हरे, मतलब चाचा वाला। काका बड़ा बोलथे का, वैसी टाइप अभी चलत हे समधिन भेंटे दे। हाँ, ओ दे दिखत नहीं, ओ लोटा पकड़े हवे, हाँ। ते हा चाचा हरे, माखन चाचा जो मिले चाचा जो वाले। बहुत मजाक करथे एकर चाचा हरे। अभी चला संगवारी हो समधिन भेंट। अब वो तो सामने में जो थाली पकड़े हो भैया हरे, जो अभी दिखला हो ना, हाँ। भाभी हरे, ओकर हस्बैंड हरे। हाँ, हाँ, तो थोड़ा अभी स्पष्ट रूप से नहीं दिख रहा है। अभी वो नारियल भेंट चलत हे, नारियल भेंट वाला काम। हाँ, वो पान वान का पकड़े हे। ये दे, ये सब बहुत सारा नेंग जोग होथे, सगरी। अब एल्बम में ही तो वो अच्छा से क्लियर दिखा नहीं, अभी क्लियर दिखा, एल्बम में अच्छा सब फोटो नहीं आ सके, लेकिन अभी ये वाला सब फोटो आ है। अभी समधी मन चलत हे, हमर सियान हरे मन सब। ये हमर फूफा है, पसौद देरी वाले, और ये हमर पापा जी, ससुर जी, पापा ससुर जी। अरे, ते जो ऑरेंज वाला पगड़ी है नी, ते बड़े पापा हरे, चिपरा वाले। अच्छा से नहीं दिखा। अच्छा से नहीं दिखत हे। हाँ, का है? ये दोनों के समधी काय गोठियात हे? दोनों समधी काय गोठियात हे? ये पूरा मतलब सियान मन के ग्रुप है, समझो। ए रे, ऑरेंज वाला बड़े पापा है, अभी दिखत हे बने। हाँ। हाँ, तो पूरा जगह नहीं हमात रहिसे, हाँ। सड़क में खड़े रहिस हावे। घर भी एकदम सड़क में है, तो जगह कम हाँ, हमर गांव के कौन कौन है वहाँ दे? सब एक गांव के चलो, हाँ, हमर सहानी। हाँ, देखो महिला मंडल पूरा। अतक पब्लिक रहिसे, सैमो सैमो। हाँ, दे पूरा, हाँ, दे मौसी, मम्मी, एकर पूरा रिलेटिव, हाँ, दे कौन कौन आए, कौन कौन चिन्हबे नहीं करे भैया। सगई में थोरना से नीचे गरिया के रहे लगे, हाँ, दे। ये हाँ, दे एकर फैमिली। चल ये भैया हरे, ओदे हंसत हे ते, हाँ। हाँ, देखा ना। ये भैया, मतलब मोर से बड़े वाला भैया। भारती के सगे भैया है यार, ये बड़े वाला। और ओ हा तो मोर भतीजा हरे, हाँ, हाँ। चाचा वाला। अब इदे मन तो ई फोटो में आया था, कोई नहीं आया था। हाँ, हाँ। यांसी भाभी हरे वो हा, हाँ। ऑरेंज वाला पहिने वो हा। ये दीदी ब्लॉग में था, कहाँ रे? यांस ब्लॉग। यांस ब्लॉग करके हावे, एमे सर्च करू, और एकर दीदी, हाँ, और सब कोई हा का कर दो, जानथो नहीं तुमन का करू तेला। तुमन हा। सॉरी, आप मन हा। सब्सक्राइब कर दो सर। हाँ। अभी ये देखो सर, देखो। ये वाला मोर बहन है, ये हमारे पड़ोसी वाले, ये जो एक झन छोटे लइका दिखथे ना, ओकर भाई हरे यार, हैं? ये इधर ओकर दीदी हरे, ये भी ओकर दीदी है, और जो ये ओकर बड़ी मम्मी है, छोटे झन लइका तेकर, और ये बड़े माँ हरे। बड़ी माँ हरे। और मतलब दीदी हरे। दीदी हरे। और वो खोलझर वाली भाभी हरे। हाँ। ओ हाँ, हे हरे, खुशबू के ओकर ससुर हरे, वो मतलब मैं समधी मानहूँ ओला। हाँ। और ये हा बड़े पापा हरे, ये हा खोलझर वाले भैया है। खोलझर वाला ब्लॉग देखे जाओ, हम खोलझर गे रहे, हमारा ब्लॉग देखे, वो खोलझर गे रहे। ब्लॉग नंबर थर्ड हरे। हाँ, थर्ड ब्लॉग। हाँ, तीन या चार ब्लॉग देख लू, लोहारा गे रहे, ते वाला भैया, मतलब एकर बुआ के लड़का है, है ना? ये अभी आगे हीरोइन के करिया करिया दिखा। गुलमोहर सही मल्लू भाई गोरी, तोर रूप की। अभी हो गई हीरोइन के एंट्री, देखो। पीछे में बैठे ना, ते मोर सगे भाभी हरे। अब साइड में बैठे, वो हा मोर बड़े माँ के बहिनी, मतलब मोर बहन हरे। अब तुम्हारा थोड़ा देर में दिखात हूँ, कतका, अभी कतका, इधर दिखा, इधर दिखा, मोर दिखा। अब कतका मेकअप हो। मेकअप नहीं कर रहे हो ज्यादा भी, हाँ। जूम करके दिखा रहा है। जूम करके तो बड़ा हरामी। नहीं, अच्छा दिखा के मस्त है। वहाँ का पार्लर गिरिस ना, कम से कम। कहाँ पार्लर गे रहे हो? मैं सगाई में नहीं गे रहे हूँ, पार्लर वाला। अरे, सॉरी, सॉरी, शादी में गे रहे हूँ बस। अच्छा, शादी में गे रहे, पकड़ में आ गए। ठीक है, अभी आगे है, ये आगे दुल्ही है, हमर घर वाली है। ये दे, ये दे, ये। एकदम सिंपल रहे हो संगवारी हो। कतेक सिंपल? एकदम सिंपल रहे हो। ये कहि दे रहिस ना, पहले ज्यादा मेकअप मत करबे कहिके, हाँ। तेकरे से नहीं करे। और शादी में कुछ नहीं बोले रही, तब फुल मेकअप देखा, शादी की वीडियो बोल दिखाओ, अभी दो तीन पार्ट में लास्ट में देखो कब तक। इससे पूरा हाथ गोड़ अलग सफेद सफेद और करिया हाथ गोड़ में अलग दिखत, दिखाऊ ना। वो हल्दी से ती काला काला दिखत रहिस। ये तीन लेकर अभी आगे है दूल्हा दुल्ही। अभी दद्दा से अभी पैसा धराए लगी। तभी आगे संगवारी हो। तो ये है, अब जाना फिर रहते हम लोगों की जोड़ी है, अब तेरे से ढेरी से दिखा रहते हो। मैं दूसरा ना, तेल का बटे का दे दूसरा का ना। यार, मुझे दिखते से। हाँ यार, बने दिखे। ये दे, अभी पूजा पाठ चालू है, देख, देख, मोर हाथ, वो मेहंदी कलर ला देख। ठीक है ना? देख, तब मेहंदी ना लगा रही है। हमारा मेहंदी नहीं चले संगवारी हो। अच्छा, एक हाथ पे। ये दे, अभी ये मतलब क्लोजअप फोटो है। तो लॉक करना चाहिए अब तो इसे। एक क्लोजअप फोटो है सब। ये दे हीरो अखिलेश देवांगन। काला देखत हे। ये दे हीरोइन। ये दे। अभी फिलहाल चलत हे पूजा पाठ वाला काम चलत हे। तो आज के ब्लॉग में इतना ही, बहुत लंबा हो जी, काकि 10 से 15 मिनट हो चुके हैं। कल, हाँ, आधा कल मतलब जितना फैमिली वाला मन गे रहिस ना, कौन कौन गे हे, कौन कौन फोटो, मतलब क्लोजअप वाला फोटो है, तो सिर्फ पूजा पाठ तक रुकथन। और कल के ब्लॉग मतलब सेकंड पार्ट में आप लोग देखेंगे कि कौन कौन पहुँचे, कौन कौन मतलब क्लियर में कौन कौन हमारे सभी गे रहिस, कौन कौन नहीं आए, कौन कौन घर भैया है, भतीजी, वो सब के फोटो आए हैं। हमारे फैमिली भी पूरा फोटो दिखाऊँ मैं आप लोग ला। तो आज के ब्लॉग के लिए इतना ही। कल के वीडियो ला देखू संगवारी हो, कल और मजा ही अच्छा से। और जे जे मन इंस्टाग्राम में नहीं करे हो, और जेकर जेकर मैं नाम नहीं ले सकूँ या फिर कमेंट बॉक्स में रिप्लाई नहीं कर सकूँ, ले माफी चाहता हूँ, ताकि अभी बहुत बिजी चलत हूँ इधर उधर काम में या फिर बाजार में। तो आज के ब्लॉग में इतना ही। जय जोहार, जय हिंद। जय हिंद नहीं, जय छत्तीसगढ़।